मोर नाम तो पूजा हे या। पूजा नाम हे। हाँ, माँ। सुनत हस बेटी, जइसे तोर रंग रूप बड़ सुंदर हे ना, वइसे तोर नाम घला बड़ सुंदर हे पूजा। ले चल माँ, घर डहन या। चल बेटी। ए पूजा बेटा। हाँ बाबूजी। माँ पसंद हे बेटी? जी बाबूजी, मोला तो माँ पसंद हे गा। सुनत हस पूजा के माँ? हाँ जी। इही मोर एक झन हीरा हरे ओ। हाँ। आज एकरे जिद में मैं हर तोला एकर महतारी बना के लाहूँ। हाँ जी। सबके महतारी के मया अउ दुलार ल देखिस, मोर लइका के हृदय में नइ रह गे, कथे बाबूजी, कहूँ चले हे तैं मोर बर महतारी बना के ला। आज एक महतारी के मया अउ दुलार के बिना 18 बरस ले मोर लइका ह तरसे हे। एला अइसे महतारी के मया अउ दुलार बरसाबे, जेन दुख तकलीफ ल पाहे ना, ओ दुख अउ तकलीफ ल हमेशा हमेशा के लिए भुला जाए वो। सुनत हस पूजा के बाबू। हाँ, हाँ। आज ही पूजा बेटी महतारी के मया ला दिही के मोला घर में लेके आ। हाँ, पूजा के माँ। मैं तुम्हला वचन देत हँव पूजा के बाबू, मोर पूजा बेटी ल मैं अतका मया अतका दुलार दूहूँ पूजा के बाबू। कभू मोर पूजा बेटी ल ना ओकर बीते बात ह याद नइ आय। ओतनाच के जरूरत हे पूजा के माँ। बाबूजी। हाँ बेटा। आज तक ये घर में हमन दोनों झन ही ना रहेन बाबूजी। बेटी। ते घर ल दोनों झन चलात रहेन। हाँ रे। अब ये घर में मैं आ गे ना बाबूजी, ते घर के सियानी ला माँ ला दे देना बाबूजी। घर के सियानी ला माँ ला देबो कथस? जी बाबूजी। तोर विचार हे, दे दे बेटा। सुनत हस पूजा के माँ? हाँ जी। मोर पूजा बेटी के कहना हे बाबूजी, जइसे भी होइस, ए घर ला हमन दोनों कोई चलाएन। हाँ। आज हमर घर में नवा नवा महतारी आ गे हे। ए घर के सियानी ला माँ ला दे दे कहिके चाबी मोर हाथ में धरा दिस। हाँ जी। लेकिन ए चाबी ला तोर हाथ में धराए ले पहिली मैं दू ठन वचन बोलत रहे हँव। सुनत हस पूजा के माँ? हाँ जी। ए स्वर्ग जइसे घर ला हमेशा स्वर्ग जइसे बना के रखबे। हाँ। ए स्वर्ग जइसे घर में कभी भी विपत्ति ला प्रवेश मत करन देबे पूजा के माँ। सुनत हस पूजा के बाबू। हाँ जी। आज दे घर में पाँव रखते भार घर के सब जिम्मेदारी ला मोला देत हो ना। हाँ, हाँ। महूँ तुमला कहत हँव पूजा के बाबू, मोर एक छोटे से घर ला मैं एक मंदिर बना के रखहूँ जी। अउ इही मंदिर में मोर बेटी ला बैठार के ओकर पूजा ला मैं करत रहूँ या। हाँ, पूजा के माँ, सुनत हस बेटा? जी बाबूजी। तोर माँ ला सब अंगना दुवार ला दिखा दे, मैं तोर कोतवाल चाचा घर ले आत हँव बेटा। जी बाबूजी, ले चल माँ, आज तोला सुघर बारी बखरी घुमा देथँव या। सुनत हस पूजा? हाँ माँ। आज तक बेटी संतान के सुख का होथे तेला तो मैं नइ जाने रहेंव पूजा। हाँ माँ। लेकिन आज तोला पाके ना बेटी, पूरे सरी सपना पूरा होगे बेटी। हाँ माँ। सुनत हस पूजा, जइसे तैं घर में अपन दया मया ला बरसात हस या, वइसने हमेशा मोर जिंदगी में दया मया ला बरसात रहिबे बेटी। हाँ माँ। आज तोर चेहरा ला देखथँव ना पूजा, मोला अइसे लागत हे बेटी कि मैं तोला हमेशा देखत रहितेंव तइसे लगथे या। हाँ माँ। सुने पूजा, तोर चंदा जइसे चेहरा मा मोहा गेंव, मया वाली तोर मया मा फंसा डारे ना। मया वाली तोर मया मा फंसा डारे ना। तोर चंदा जइसे चेहरा मा मोहा गेंव। बारी बखरी हरे या। हिरदे के भीतरी मा रानी मैं बसा लेहूँ। पूजा हरे बेटी। मया मा फंसा डारे ना। तोर मया मा फंसा डारे ना। मया वाली तोर मया मा फंसा डारे ना। माँ, मैं ना नहाए ला जाहूँ कहत रहेंव या। तैं नहाए जाहूँ कथस पूजा? हाँ, माँ। ले बेटी, तैं नहा धो के आ जा, तोर रात में तोर सुघर खाना बना के रखे हँव ना। ले माँ, मैं आज जावत हँव ना। ले बेटी, जा जल्दी आबे या। कोतवाले। आई, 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 ले देख के वो, हमर कोतवाल ह, कहाँ ले कहाँ जाथे घर के ना पता यार, बाहर भी नहीं निकले हे। आई, ये गली खोटर हे, वो गली खोटर हे, आई, अब देख मेरा नहीं दिखत। आई, ओला तो आवन दे वो, आई, ओला आवन दे, हाँ। आई, ले देख के दीदी, हमर घर कोतवाल ह मार बिहने निकले, अतिक बेले ओकर बेरा ह नी होय वो। आई ये गली ल खोज डरे हो, गली ल खोज डरे हो, आई अतिक बेले नी आथे। गौ ईमान से, आई ओ कोतवाल ला दे गाँव में आन दे। आई ओकर मजाल मैं नी बताँव, महूँ गाँव के कोतवालिन हरों। हो दौड़ो दौड़ो कोटवार, राजा के चोर ह भगावत हे। दौड़ो दौड़ो कोटवार, राजा के चोर ह भगावत हे। राजा के चोर ह भगावत हे। राजा के चोर ह भगावत हे, नाचा के चोर ह भगावत हे, नाचा के चोर ह भगावत हे, ये दे नाचा के चोर ह भगावत हे। दौड़ो दौड़ो कोतवाल, नाचा के चोर ह भगावत हे। दौड़ो दौड़ो कोतवाल, नाचा के चोर ह भगावत हे। दौड़ो दौड़ो कोतवाल, नाचा के चोर ह भगावत हे। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। बइठे रहा दाई हो से चुम चुम ले। नवा कोतवाल हों भइया हो, जय राम जी की। हाँ, एक विशेष सूचना हे। बड़े के ले बड़े सुनो, मंझला के ले मंझला सुनो, छोटे के ले छोटे सुनो। आज भर कइसनो करके भैरा के भैरा सुनो। खा खा के, पी पी के, नाचा मंडप में सकला जहो। अरे वो बिलइया वो ममा दाई, जिया ला लेगे बिलइया, ये बिलइया वो ममा दाई, जिया ला लेगे बिलइया, ये बिलइया वो ममा दाई, जिया ला लेगे बिलइया। ये दाई, ले देख वो, आई का करा के कान फूट गे होय, आई अतेक बेर कोतवालिन ह नी दिखिस वो। ये दाई वो, मैं मर गे ददा, नहीं बाचों वो। आई, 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 का होगे तेमे वो? चूरा चूर होगे ये दाई वो। आई, का होगे? का होगे, का होगे कथा? हाँ। हमर दुख ल हम जानबो। आई, त का होगे, कहा तो का या? जइसन नहीं हो, तइसन होगे कोतवालिन। आई, जइसन नहीं हो रही, तइसन होगे? वइसने होगे वो। आई, त का होगे? फूट गे। फूट गे? फूट गे कोतवालिन। आई, कहाँ फूट गे तेमे या? दोनों अंडा फूट गे। तुमन हाथ धो यार। आज बासी मरे मानबो कहिके दू ठन लाने रहे। आई, ले देख के दाई, देख के वो, मोर घर में दोनों डोकरी डोकरा हन, आई चार डोकरा अंडा लाबे कहि भेजेंव, यहू सबो अंडा ला तोड़ के लाए वो, मार दिया नहीं दिया मार, सबीर, सबीर, सबीर। अइसने तुमन दंदोरथो दाई हो। अउ हमर घर कोतवालिन के आदत रहती वो, पहिली आबे नहीं, वो कस के खिसखिसाथे अउ 10 मिनट के बाद में गिजगिजाथे। कइसे लहर गंगा मारत देख ना है। अउ जीवन में लहर गंगा देना ही चाहिए भाई। हंसना चाहिए, मुस्कुराना चाहिए। जिंदगी में का रखे हे नहीं। 8 दिन होगे दाई हो हालत ते हे। 8 दिन होगे हालत हे, जगह जगह लेगत हों, फायदा नहीं होत। काबर? ए जाड़ ह कम होवत जात हे, त ए कोतवालिन के स्प्रिंग खराब होत जात हे। आई? हालत डोलत रबे त मैं कहूँ त मानबे। आई काला या? अरे खाना रे खाना। ये दई, ये दई, ये दई, ये दई, ये दई दीदी वो। आई मैं काला बताऊं दीदी, मार सुतत, बैठत, उठत, खाना, खाना, खाना वो। का बताऊं भैरी पोथी मारी धोती। बदाक ले देते हैं जइसे लागथे। मैं हा वो भूख लागत हे, खाना कथों, ये भैरी पोथी थाना, थाना। जा थाना में रिपोर्ट लिखा के आबे। आई, वइसन बात नहीं कोतवाल। अउ काय? आई सुनत हस या? ते हा एक दिन सुते सुते सपना आत रहे। हाँ। आई थाना, थाना, थाना कहिके। तिही ला कहत रहे या? अरे वइसन नो हे रे अड़ही। आई त काय या? बासी। ये दई, ये दई, ये दई, ये दई, ये दई। आज कोतवाल नहीं आई बाटे। मैं का करी के, मैं का करी ना रे हो दाई। आई कोन हा फांसी होगे का दिया। नी रो, नी रो, नी रो कोतवालिन। हाँ। मत रो कोतवालिन। हाँ। ते ज्यादा जोर से रोथस ना। हाँ। मोला इतना दुख होथे। आई। मोर नाक वाले आंसू निकल जाथे। तारा काहे नहीं लगवा? कदे ह रोवत होही तेकर नाक ढाले आंसू निकलत होही वो। तुमन टूरी जात के रोवे ल जानथो नहीं जी? हैं? हाँ। टूरी जात म रोथे ज्यादा। टूरी जात म रोथे ज्यादा। आंसू निकलथे कम, नाक वाले निकलथे ज्यादा। अउ टूरा जात म जाए, कइसे रोथन झटका में। हमर झटका वाला रथे, एकर सन लगा रथे। देख लेव भैया हो, हाँ। अरे जिंदगी में क्या रखा है यार, कोतवाल कुछ भी रहे, लेकिन कोतवाल बाजी में जाई देता हो। अब्बड़ दुख पाएन बाल बच्चा के ना हो। हाँ भैया। बइगा घर गे होबो न दाई हो, सकेल के लातेन ते राख तीन काठा होतिस। फायदा नइ करिस कोनो ला। यहाँ मड़ियात मड़ियात बमलेश्वरी गे रिहिसे। घाव भर होइस, लोग लइका नइ आइस। फेर भगवान हमन ला नइ चिन्हिस कोतवाल। अरे भगवान से प्रार्थना करथों, हे भगवान, कोतवाली ल नइ चिन्हस ते मत चिन्ह। हाँ। कम से कम कोतवाल ल चिन्ह। तोला कहीं लागे वो, जइसने मुंह में आथे तइसने गोठियाथस। ले देख के दीदी, मार कते डहान ले बुढ़ात होही ते वो। हे, कइसे बतियाथे लड़की? हे, मोला कते डहान ले बुढ़ात होही कथे बता। अरे भाई, मोर शरीर बुढ़ात हे अउ मोर शौक थोरे बुढ़ात हे। आई? बाजा बाजा से नाचत हे। हाँ वो मार अइसने बेंदरा असन कूदत रहिबे, तोले गांव करिया कुकुर नइ सूंघे वो। ता भंवर मरक करिया कुकुर से मतलब नहीं है। आई? हमला ओकर पीला से मतलब है। कुल मिला के कोई होय सूंघना चाहिए। हाँ वो, उही पीला मन ला सूंघात रह भैया। कोतवालिन के लुगरा चिकचिकात हे। आई, तनी चिकचिकाबो या। कोतवाल के देखबे सेठरा। आई, ले देख के दीदी, देख के वो, मार दारू पिए रही। आई, ये गली ल ओ गली घोड़ा नहीं, कपड़ा क्या, कहाँ रहिथे रे वो? एकर ड्रेस ल देखो भैया हो, हैं? अउ मोर ले देखो, मोर कइसन वाला हे? ये अला वाला हे मोर। हाँ, हाँसो झन। अच्छा काम में लगथे हे ना कोतवाली? हाँ कोतवाल। मजनी मंझना जाथन, अच्छा खार में गा, धान पान लुवाए हे। इहाँ ले देख देख के घाघर मारथन। तोला कहीं लागे वो, घाघर मारथन करत हस? कतेक जोर से देख संभराए ओढ़ाए हँव यार। ये दई, ते ये लुगरा लगी कोतवाल। अउ ये लुगरा मोर मइके के वो। ये लुगरा तोर मइके के? हाँ या। तभे यार चाकर आँखी यार मन मारे हालत। हाँ, ये मइके के। हाँ या। अब ये कनिहा वाले। ये ला के हे? अउ ये ला त मोर भाई ले रिहिस या। अरे, अब ये वाले ला? अउ यहू ल मोर भाई ले हे वो। अउ गला वाले ला? सबो ल मोर भाई च ले हे या। त सबो ल तोर भाई ले हे, हैं? त मोर तनखा के पइसा कहाँ गे? आई, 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 ले देख के वो, आई तोर तनखा देखा कर दा, त मैं कदा रो घुरघुरा नहीं तो। ले देख के दीदी, आई कर घर में आए मोला 15-20 साल हो गे वो। एक ठा लुगरा, लुगरा, एक ठा चल नहीं जानो वो। हाँ, मैं नहीं दे दाई हो ना, नहीं, काबर? एकर सारी जरूरत ना हे, इहीं के पंचायत वाला मन करथे। सेखी मारत हे, जंते तंते गोठियात हस, का का रे, तहूँ ल भुला दे रे। अउ कइसे होत कोतवाली? हैं? ये दे, का करबे मोर दाई ददा हो, अइसन अइसन सब बात हे। तैं चूड़ी ला कहत रहिस का या? हाँ, हाँ, त ओला भुलवा डारत हे। त मैं कथों सबो तोर भाई पहिरात हे। हाँ। एला कोन पहिरात हे? ये मोर भाई या। देखे, कमजोरदार आदमी ओकर भाई हे। सात भांवर घूमे त लुलवात हो, अउ एकर भाई चूड़ी पहिरात। आई। ते मोर निगाह गिर गे, चल तोर भाई घर चल। आई, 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 ते मोर कहाँ ले खाती ए, राख यार तोर बहिनी ला। राख, गिजिर गिजिर मत कर। आई। त मोर भैया मोला काबर राखही ते में हो? त मोर राहत वो चूड़ी पहिनाही हो। आई, वइसन बात नोहे कोतवाल। काहे? सुनत हस या? ए दे, मैं ह तीजा गे रहेंव ना। हाँ। जा बहिनी, चूड़ी पहिन लेबे कहिके पइसा दिस हे, दान वाला हरे या। दान वाले? तब। वाह, मैं ओरिजिनल वाला होही। आई नो हरे या। आई सुने कोतवाल। हाँ, हाँ। तोला ए गाँव सियान मन पारे ल कहे रिहिस तेला पारेस या? हाँ, आते भार पारेंव कोतवाली। आई पारेस ना? का करबे वो? हाँ। जवान रहा ना कोतवाली। हाँ। कुकरी मन आड़ करे। आई। मैं आड़ नहीं करों। हाँ वो। लगातार 21 ठन पारों तब बंद करों। हाँ भैया। शरीर सियान होगे, नहीं सकाय। ये तो बइठ के घलो नहीं पार सकों, खड़े खड़े पारे हों। हाँ वो। चार जगह पारे हों, साइज बड़े हे। आई। साइज ह बड़े हे? बड़े हे। आई का किया? अंडा। लोग लइका नहीं हे। हाँ वो। जा अंडा ल सकेलबे जल्दी। हाँ। दाई घर ले मांगबे गोरसी। हाँ भैया। अउ ओकर ऊपर कोढ़ा, ओकर ऊपर अंडा। हाँ। अउ कुकरी कइसे ओकर डेना म तोपे रथे। आई। ओकर डेना रथे तेकर सेती या। अउ ते कइसे तोपबे? अइसे वो। ए। इही सोच के गोरसी बना, भंवर मार वाला जाही तो। हवे, एको ठन बना। नानमुन गोरसी लागही गा, हाथ गा। अउ नानमुन गोरसी तो धुल दी। ए! आई काई हे? हवा पानी अंदर नहीं जाने का। आई नहीं जावत हे वो। अउ के दिन बर हे? के दिन बर हे? 21 दिन रहना है। हाँ वो। अन्न पानी जगह से हिलना नहीं है। हाँ। 21 दिन के बाद देखना कोतवालिन। हाँ। अंदर से क्यों, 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 क्यों। आई, त कस कोतवाल, ते का मोला कुकरी पोस के रखे ते में हो? हव, आज से ते कुकरी अस, तोर नाम रही बायलर। आई। चल फार्म में जमा करहूँ, ते देबे अंडा, करेट में धरहूँ, अंडा रोल बना बना के बेचहूँ। हाँ, वो मार गाँव गाँव जाके बेचहूँ कहाथस या। अलकरहा गोठियाथे जैसे तैसे। सुने कोतवाल। हाँ। मैं हा गोठे गोठ में एक ठन बात ले भुला गे रहेंव या। का बात ले या? आई पटेल भैया मन आए रिहिसे वो। ये ले, कैसे आदमी का? आई तोला घाट डहान भेजबे कहात रिहिसे। हाँ, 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 हाँ। अच्छा, पटेल भैया आए रिहिसे? हाँ भैया। मोला बलाए का रिहिसे? हाँ भैया। त कब के बताए, तभी बताथस। ये दई, का करूँ कोतवाल? आई तोर मया में तो सब ला भुला जाथों या। मया छत मारथे दुनिया ला, कहीं से नहीं है। भैया बलाए तेला भी बताथे। मोरे दौना ला खवा दे बीरो, पन रे पन खिलावाला। गाल के डुंडा के सजे में लगा ले, गाल के डुंडा के सजे में। मोरे दौना ला, मोरे दौना ला। भारी दौना ल पान खवाथस का रे कोतवाल? वाह, मैं कोतवाली ने कोतवाली ने कहा खाऊं का? बड़ मया हे कोतवालिन पर तोर। उसने मुट्ठी हुए तो ही अरे कहा थे। कस रे? हैं? के दिन होगे खबर करे, आ जाथस, मुख ला देखाथस। अब कब के बता चले, मैं नहीं जाना। 15 दिन होगे घर में खबर करे। हमर घर भैरी गा, 8 दिन के 15 दिन, महीना दिन वाली। ये दे, अभी बताइसे, तुरंत आत हूँ। अरे, के दिन होगे हमर घर घर? अब एक हफ्ता होगे भैया, पूजा बेटी इतना जम से भड़के हे। ओहो, कोतवाल का कन्या आथे कि पूजा बेटी के बात करथस भैया, मोर तो हीरा लइका, देवता लइका हे भैया, बने हे बेटी हे। सब बढ़िया हे, चल घर में। चल जाबो, जल्दी जाबो। ए पूजा बेटा। जी बाबूजी। वो तोर कोतवाल चाचा आए हे बेटा। पाँव परत हों काका। ए दाई। कस काका, बड़ दिन बाद आहस गा। का करे बेटी, तोर काकी लटपट बचाओ। आधा जियत रिहिस, आधा मरी गे। ए दे कुर्सी काका, बैठ ना गा। हाँ बेटा, हाँ, हाँ, हाँ। मैं तो तोर अहट ला देखथों रे मोर लइका। ए दे पानी काका। हाँ बेटी, हाँ वो। वाह बेटी, वाह, वाह। चले आत लाइन से। ए दे चाय काका। हाँ, ये मजा ही बेटी, जान लगा तो। एला कथे सेवा। हर भाई मन ला, बहिनी मन ला अइसने करना चाहिए। आते भार कुर्सी, ओकर बाद पानी, ओकर बाद चाहा। अउ वाजिब में जिहाँ चाय हे, उहाँ राय हे, अउ जिहाँ चाय नहीं हे, उहाँ कोई राय नहीं हे। मैं भगवान से प्रार्थना करता हूँ, हे भगवान, अइसन देवता लइका के जिंदगी में बिहाव झन होथे। रे, कुछ भी बोलत रथस, बाढ़े लइका ल घर में बिठार के रखबे का? अच्छा, एकर बिहाव होही जाही ससुरार, ये व्यवस्था कोन करही? समधी बनही ते करही रे भैया। वाह, बड़े बड़े समधी ल देख डरेन जी। वाह। नवा नवा में जाबे, हंस खवाही पियाही, मोट्ठा वाला गद्दा म सुतही।